सुत उठ के नहाथन खोरथन, अउ गौ माता ला लोंदी खवाथन। का होथे लोंदी? दाई, आज का का बने हे वो? आज हरेली हे, आज का का पकवान? बरा, पूड़ी, खीर, चीला। हाँ, सबो बनी? हाँ, सबो बने हे। इतना सुंदर चूल्हा जलत हे, अउ ये दे कढ़ी बनत हे। आज तिहार हे त सलगा कढ़ी बोलथे, हाँ, खट्टा में बनत हे। गेड़ी काबर चढ़थन? गेड़ी वोला ऐसे पर्व में बनाए गे हे कि यानी मनोरंजन। हाँ। मनोरंजन, भौंरा खेले हन? भौंरा खेले हन, बांटी खेले हन। आज खेले हन सब? हाँ। नीम के पत्ता लगाए के उद्देश्य ये है कि सबसे पहले तो छत्तीसगढ़ के जो पहला तिहार जो कहे जाते हैं ना, वो है हरेली तिहार है। और नीम के पत्ता देवी के रूप माने जाथे, वो भी औषधि काम करथे। एकर वजह से का है, जो घरों घर जो राउत पहाटिया के थ्रू है ना, ओकर माध्यम से प्रत्येक घर में दरवाजा में सामने में लगाए जाथे नीम के डाली। ओकर से ये संदेश जाथे कि सबसे पहली बात तो सुख समृद्धि शांति घर में बने रहे, और जो नेगेटिव है वो दूर रहे और पॉजिटिव ऊर्जा घर में आए। तो ले बेटा, चढ़ के देखा गेड़ी ला, कैसे चढ़थस। चढ़ के दिखा, डर नहीं लगे? हैं? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। मैं हा आपके सामने वीणा दुबे, अउ आज आप सब मन ला मालूम है कि आज छत्तीसगढ़ के पहली पारंपरिक तिहार हरेली है। आज हरेली के अवसर पर हमन, मैं अउ मोर संगवारी जेन है लक्ष्मीकांत, ओमन जात हन आज गांव तीर जाबो, काबर कि शहर के तो बहुत अब्बड़ अकन खबर बना ले, अउ शहर में उतना हरियाली के मजा देखे भी नहीं मिलथे। तो आज हमन जात हन कोनो गांव, अभी तो घूमत घूमत जाबो, देखबो कोनो गांव में बने असन हरेली तिहार मनात हे कि नहीं, अउ जहां हमन ला मिल जाही कि एती बने असन हरेली तिहार मनावत हे, धूमधाम से मनाथे, तो हमन ओती रुकबो अउ आज आप मन ला पूरा बताबो कि हरेली तिहार गांव म कैसे मनाए जाथे। त आप मन भी हमर संग चलो, सीजी भास्कर के टीम जेन हे, मैं अउ लक्ष्मीकांत ओखर संग चलो अउ देखो कि आज हरेली म गांव म का का होथे, कैसे मनाथे, बने असन का का व्यंजन बनथे। संगवारी हो, आप मन घर बने हे कि नहीं, आप मन भी हमन ला कमेंट्स करके बताहू। त चलो, चलत हन। ये देखो, मोर गाड़ी ह तैयार हे एकदम। मैं सुबह से आज देखा तो बने असन कपड़ा भी पहिर के आए हों, हरेली हे तेन। हमन जात हन, बने जाबो अउ आज हरेली के शूट करके आबो। त आप मन भी चलो मोर संग अउ देखो कि कैसे हरेली तिहार मनथे गांव म। त आज हमन हरियाली के शुभ अवसर म पहुंच गे हन ग्राम कुथरेल। आप देखत हो कतना सुंदर माहौल हे ग्राम कुथरेल के, मतलब गांव के माटी के खुशबू ही अलग होथे। अइसन नजारा, अइसन एहसास हा जेन हवय ओहा शहर म अब देखे बर नइ मिलथे। गांव के तो बाते निराला हे। सुबह से सबो मन उठ गे हे, बइला नांगर ला ले लेके अपन खेत म चल दिन हे। अउ आज हरेली तिहार हे तो आज कतना सुंदर आज पूजा होइस हे। देखव आज जतना हल बैल खेती म उपयोग लाए वाले सामान के पूजा होइस हे। बबा हा एदे ट्रैक्टर के पूजा करिस हे, एती हवन ओवन होइस हे। अब हमन चलत हन बबा के पास जाबो अउ आज ओहा का का करिस हे, पूजा करिस हे पूरा, आज ओला आप मन ला दिखाबो कि आखिर गांव म हरेली के तिहार कैसे मनाए जाथे, सब सियान मन कैसे जुटथे, गांव म बैठथे, का का होथे। राम राम बाबा। राम राम। दाई राम राम वो। कैसे आज हरेली के बधाई आप मन ला। गाड़ा गाड़ा बधाई हे, आप मन हा आए हो तेकर बर नहीं धन्यवाद। आए हन का, अब हमन देखे बर आए हन कि कैसे कैसे का का होथे, हमन शहर म नहीं जानथन ना ये सब। हमर ये पूर्वज मन नहीं रहतिस ना, हाँ। अउ नहीं समझातिस तो हमन का समझतिस। नहीं समझतिस ना। चैत्र ह बसे हे, खेती अउ बेटी एक बराबर हे। खेती अउ बेटी एक बराबर हे। हाँ। अच्छा बाबा, बैठ के बात करबो, चल थोड़ा कन आराम से बैठ जाथन, फिर बात करबो, हैं? बैठ, ठीक है? चलो। रेडी? हरेली तिहार के का का विधि होथे, का परंपरा होथे अउ कैसे मनाथे गांव म हरेली? काबर कि अभी मैं बताए हों, शहर म उतना महत्व खत्म हो गए हे त्योहार के, परंतु गांव म अभी भी ये परंपरा ह जीवित हे। मोर संग अब्बड़ सियान बबा मौजूद हे, दाई ह मौजूद हे, बड़े खुशी से आज मनाई हे त्योहार, वो हरेली के तिहार मनाई हे। बबा, सबले पहिली तोला हरेली के गाड़ा गाड़ा बधाई। गाड़ा गाड़ा बधाई, आज तेकर बर कोटि कोटि नमन हे। दाई, तोला भी बधाई हो। हाँ, कोटि कोटि बधाई। अच्छा बाबा, का का करे हस आज हरेली में? हमन तो जानन नहीं ते, बता का का हमन किसान के बेटा हन, किसानी में तो नांगर, कुदाई, रापा, अपन जब ट्रैक्टर हे, ट्रैक्टर ला धो मांज के, हाँ, सुंदर। पहली तो हमन हा सुत उठ के नहाथन खोरथन अउ गौ माता ला लोंदी खवाथन। वो का होथे लोंदी? लोंदी वो हा गहूं पिसान के। अच्छा, पिसान। हाँ, गहूं पिसान के लोंदी, ओकर संग में अंडा पत्ता ला एहे करके। एकर से हमर पूर्वज मन हा बतात ही ने, एकर से बीमारी हा नी आय, ऐसे की मतलब घर में बीमारी नहीं आय कि गरुआ मन ला बीमारी? गरुआ में बीमारी नहीं आय, घर में समृद्धि आय, ये नाम से हमर अंडा के काड़ी ह नहीं, बहुत बड़े उपयोगी चीज तो है। लोंदी में का आटा अउ गुड़? हाँ, नहीं। नमक, नमक, नमक। हाँ, अंदर में नमक डाल दे। अच्छा, तो शुरुआत हरेली के वहीं से होथे। उंचे से होथे। हाँ, फिर का होथे बाबा? ए का करे हस पूरा ए दे? एला नांगर बखर ला धोक लान के अपन पूजा पाठ करे हन, नरियर वरियर चीला वीला चघाथन, अउ दूसरे दूध घलो चघाथन, जइसन बने खीर पूरी जइसन, वइसनो घलो चघाथन। हैं, तो बड़ा उत्साह से, मंगल से। अब घर में बहू बेटा हवे, तो वो दिन प्रसाद के रूप में एक जगह बैठ के भोजन कइसे यानी भजन करिस। अच्छा। एक समय भोजन हा, एक समय भोजन हा, भोजन नो हे, वो भजन हे, तभे घर के एकता बनथे। तो आज के दिन मतलब सबो परिवार मन जतना पकवान बनथे, व्यंजन बनथे, सबो कोई एक साथ बैठ के एक टाइम खाथो। आज मोर बेटी वो पार हवे, ओला मैं कहे एक जगह भोजन पकाबे, एक जगह बैठ के खाबो। अच्छा। ऐसी, हाँ, बेटी आनबो कहाँ? तो दाई, आज का का बने हे वो? आज हरेली हे, ते आज का का पकवान बने हे? बरा, पूड़ी, खीर, चीला। हाँ, सबो बनी? हाँ, सबो बने हे। अच्छा, बोलथे कि चीला एकदम विशेष रूप से बनथे, काबर चीला के का महत्व? हाँ, चीला के ओकर पूजा करथे ना, नांगर के, ओकर पर्व, ओकर हे हरे ना, विधि विधान ओकर। चीला। हाँ, चीला है। गुड़ से बनाया जाता है। हाँ, गुड़ के बनाया जाथे, मीठा। नमक के नहीं, गुड़ के बनाया। नमक नहीं, मीठा, मीठा। अच्छा। हाँ, हाँ। अउ वो नांगर जैसे तब नांगर खड़ो कर देथे, अब नांगर नहीं है। नांगर जुड़ा खड़ो करथन। मेर का करथन हमन, सुनत रहो। हाँ, ले बता बाबा, पूरा विस्तार से, ददरिया उदरिया का गाबे सब बता। आए हरेली खपाले गेड़ी गा, आए हरेली खपाले गेड़ी गा, खेती खार ला कमाओ रे बैरी जंवार, जोड़ी तारे हरि नाम ले ले, हरि नाम ले ले बइहा, नइ छूटे काम हा, हरि नाम ले ले, नइ छूटे एक काम, हरि नाम ले ले बइहा, हरि नाम ले ले। बाबा हा पूरा ददरिया सुनाए हे हमन ला, अउ का बोलत हस बाबा? अच्छा, मैं पद ला अउ बने चार एक बताहूँ, आप ला हे करबे, यानी ददरिया के माध्यम से आप ला स्वर में कैसे भगवान के नाम ह जुड़थे अउ जोड़थन, ये जीवन ला मुक्ति करे बर। तो आप मन ह ध्यान लगा के सुनहू। अभी पूछूं तोला, अभी पहली मैं जेन पूछत हों ते पहली बताबे, ठीक है? अच्छा, आज हरेली है, हरेली में ददरिया गाथे का? हाँ। गाथा? हाँ। गाए हस? अभी गाए हों ला। आए हरेली खपाए गेड़ी गा। गेड़ी चढ़े हस कि नहीं? हाँ। अभी हमन ला चढ़ के दिखा देते। नहीं, गेड़ी चढ़े में मुड़ भर के गेड़ी मोला, एक झन महिला देखे के बता दी। अच्छा, हाँ? तो गेड़ी काबर चढ़थन? गेड़ी ओला ऐसे पर्व में बनाए गए हे, यानी मनोरंजन। हाँ। मनोरंजन, भौरा खेले हस? भौरा खेले न, बांटी खेले हम। आज खेले हस सब? हाँ। अच्छा, तो आज कैसन लगिस अपन पूरा बचपना याद आगे तो? बचपना काबर ख्याल नहीं आहे बेटी, बचपना काबर नहीं ख्याल आहे। एकर पीपर पेड़ के हवे, हमर स्कूल हवे, हमन छोटे छोटे रहन, आगू बुक मरी रहाय, एक चोंच मारे पिकरी ला, त गिरे तेला हमन बीन के खान। ऐसे समय हम बिताए हन। अच्छा दाई, के झन लइका हे तो? लइका लइकी के झन? पांच झन लइका हे, दू झन बहू हे, एक झन नाती बहू हे। अच्छा, नाती बहू भी आगे हे। बहू और देखा से वही दे। त सुन ना, आज सबो परिवार एके जगह इकट्ठा होइस। का बनिस? दू झन बेटा हे और नाती मन नतरा मन हे, एकर हे दू झन छोटे के। आज हरेली में सब्बो कोई एक साथ बैठ के खाहू? हाँ, आज हरेली तो सब झन एक जगह बैठ के खाथन तिहार के सेती। बरा, पूड़ी, खीर और चीला, भजिया, ये सब बने हवे। सब बहू मन बनाइन हे मिल के? हाँ, हाँ। ते कुछु बनाए हस कि नहीं? मैं नहीं बना हा, बहू बेटी मन हा। ते काबर नहीं बनाए? बोलथे ना, माँ बनाथे त अब्बड़ मिठाथे, हैं? अब बहू बेटी मन के होगे, बहू बेटी मन बनाथे। तो ते का करे सुबह से बाबा संग पूजा करे? अब मैं ये दे, काम बुता ये दे, पिसान साने हन। अउ ये बेटी रांधिस हे, तब मैं कर अच्छा, कतना दिन ले तैयारी आप मन करथो हरेली त्योहार के? आज पहली त्योहार हे, है ना, छत्तीसगढ़ के पहली त्योहार, तो कतना दिन ले तैयारी करे रहे? अब कतका दिन के तैयारी, एला जोहत अइसन एला, आषाढ़ ह लगही तहन ले दे हरेली आ जथे, हरेली आ जथे कहिके। तब उही दे देखबो न अतका दिन आगे हरेली। तब तिहार ला मानबो अइसे के सब एक जगह। अब गेड़ी नहीं खा पाए लइका मन बर अभी। गेड़ी ह तो असली हे। गेड़ी ह, नांगर ह, तो कैसे नांगर जुड़ा। गेड़ी ला आज? अब बनाए नहीं अभी लइका मन ह, लइका ह सो गे बड़े ह। हैं? गेड़ी बनाना रही तब जरूरी है तब। पउर साल बना रही सो लइका सो अच्छा, अभी हमन आपके किचन म जाबो, रसोई घर म जाबो, अउ का का बनिस हे हमन ला दिखाबे, कैसे चीला बनाए हस, कैसे बड़ा बनाए हस, अउ का कढ़ी भी बने? हाँ, वो जे हे सलगा बरा। सलगा बरा। सलगा बरा। उरिद दार के बरा बना के ओला साग बना हन। अच्छा। सलगा बरा। अच्छा। खाने वाला, हाँ, कुकरी मुर्गी खवइया खावत हे 100 रुपया, 200 रुपया के, तो हम तो बिन खाने वाले हन, तो हम कथन, "अरे, 100 रुपया किलो उरिद दार, तेकर सलगा बरा।" तो कैसे लगथे सलगा बरा? बढ़िया लगथे, सब साग ले बेस्ट हे। उरिद दार, हाँ, खट्टा में, हाँ। हाँ। दाई के किचन म हमन पहुंचे हन, रसोई म। आप देख सकत हो, अइसन रसोई आजकल देखे ला नइ मिलय। अतना सुंदर चूल्हा जलत हे, अउ एदे कढ़ी बनत हे। आज तिहार हे त सलगा कढ़ी बोलथे, हाँ, खट्टा में बनत हे। अउ चीला ला बना ना, वो कैसे चीला ला बना, वो दे चीला चढ़े, ओला पलट दे, जल जाही नहीं ते। हाँ, जल जाही। का के चीला हे ओहा? आटा अउ गुड़ के। नवा चावर के कनकी। ते बनाए हस? अउ का बने? बरा हे। अच्छा, ए बड़ा ला ओमा डालबे? ये पूरा डालबे वो? तो के झन खवैया आही आज? अच्छा, पूरा फैमिली। आप मन देख सकत हो कि कतना सुंदर छोट कन रसोई हे गांव म, अउ शहर म तो अइसे देखे बर मिले नहीं। चूल्हा बरत हे बने असन, अउ चूल्हा म चढ़े हे बने का सलगा कढ़ी ना वो, अउ अभी चुरत हे, चीला बन गे हे, भात ह रंधा गइस हे, एदे भात ह बन गे हे, अउ अब सब्बो मन आही, अउ दाई के घर म पूरा कुल परिवार के लोग बैठ के खाही। अभी हमन जाबो थोड़कन खेत तरफ भी जाबो, अउ बइला नांगर ला भी देखबो। बबा ह ट्रैक्टर के पूजा करिस, मैं आप मन ला दिखा दे हूँ। अब चलथन थोड़कन खेत के तरफ जाबो अउ देखबो कि आज खेत मन के का स्थिति हे। हरेली म बड़ा अउ बरा के आप ला महत्व बता देथन, चीला काबर बनथे बता देथन, बइला नांगर के पूजा होथे, गेड़ी अउ कंचा भौरा बाटी खेलथे, ओला भी बता डालेंव। अब एक चीज बच गे हे, ओहा हे नीम। नीम के पत्ता काबर घरो घर आज के दिन खोसाथे, ओला जानथस? अउ राउत मन ला अनाज दे के भी परंपरा हे। बता भूपेन भाई, कैसे आज नीम पत्ता काबर लगाथन? हाँ, सबसे पहले भी तो आप चैनल वाले मन ला हरेली त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामनाएं। नीम के पत्ता लगाए के उद्देश्य ये है कि सबसे पहले तो छत्तीसगढ़ के जो पहला तिहार जो कहे जाथे ना, वो ह हरेली तिहार है। तो हरेली तिहार में पूजा पाठ करथन हमन ह, अपन जो उपकरण, जो खेती के जो उपकरण औजार होथे ना, जैसे नांगर हो गे, रापा हो गे, कुदारी हो गे, ट्रैक्टर हो गे, ये सब से हम पहले धो के आथन तालाब से, फिर पूजा पाठ करथन, फिर भोग में अपन जो चीला है, वो चीला रोटी ला शक्कर अउ नमक से नहीं बनाया जाए, ओला गुड़ से है। गुड़ है, वो औषधि काम करथे। और नीम के पत्ता देवी के रूप माने जाथे, वो भी औषधि काम करथे। एकर वजह से का है, जो घरों घर जो राउत पहाटिया के थ्रू है ना, ओकर माध्यम से प्रत्येक घर में दरवाजा में सामने में लगाए जाथे नीम के डाली। ओकर से ये संदेश जाथे कि सबसे पहली बात तो सुख समृद्धि शांति घर में बने रहे, और जो नेगेटिव है वो दूर रहे और पॉजिटिव ऊर्जा घर में आए। अउ अनाज भी देथन का राउत मन ला? हाँ, ओकर भी एक परंपरा भी है, पुराना परंपरा हरे कि जब कोई चीज हमर घर में कुछ काम करत हे, अगर वो देवत हे ना, कहीं नीम के पत्ता लगाए जात हे, तो ओला घर के महिला मन ह सूपा में अपन दाल, चावल हे, आलू हे, प्याज हे, अउ सूखा अनाज, मतलब ओला दे जात हे वो ह। ये शुभ मानत हे, हाँ, ये शुभ हरे, ये शुभ है। और वही प्रतीक है, नीम के पत्ता ही प्रतीक है हरेली तिहार के। अभी से घरों में लगे हे नीम पत्ता? प्रत्येक घर में लगे हे, प्रत्येक घर में लगे गाँव में। सब्बो में लगिस हे? हाँ, हाँ। हाँ, लगही अभी आई। अभी लगावत हे। अच्छा। हाँ। तो अभी कहाँ कहाँ लग रहा है नीम पत्ता? बहुत बड़ा बस्ती, नहीं, अभी नहीं आया मैडम। बस्ती बहुत बड़ा बस्ती है। हाँ, हाँ। लाइन से राउत लोग लगाते हुए आते हैं। कुछ आयोजन प्रयोजन भी होही का? आयोजन महिला लोगों का होता है, कबड्डी खेलते हैं, खो खेलते हैं, चौक में खेलते हैं, बाजार चौक में। अभी कुछ तैयारी है वहाँ? तैयारी अभी नहीं हुआ है, वो हो जाएगा। अभी क्या है, गोला वोला बस बनाना रहता है कबड्डी वड्डी का। हाँ। बाकी महिला का सांस्कृतिक कार्यक्रम वहाँ होता है। अपने हिसाब से छत्तीसगढ़ी का ये परंपरा है। और सबसे पहले तो हमारा हरेली का सबसे पहला महत्व है कि अब हमारे घर जैसे जानवर है, तो जानवर को हम आटे का लोंदी खिलाते हैं। हाँ। वहीं से हमारा त्योहार जो है शुरुआत होता है। अच्छा, आज आपके यहाँ भी बरा चीला सब बने? हाँ, सब बने मैडम, सब चीज बना है। चलो, ठीक है, आपको हरेली की गाड़ा गाड़ा धन्यवाद। आपको भी भाई। अउ हरेली तिहार म गेड़ी के अब्बड़ महत्व हे। आप मन जानत हो कि गेड़ी, भौरा, कंचा आज के दिन सब लइका मन खेलथे, सियान मन गेड़ी चढ़थे। अब देख, खोजत खोजत आखिर हमन पा गे, काबर कि परंपरा ह खोवत जात हे। कहीं कहीं बड़े आयोजन होथे त गेड़ी चढ़इया मन दिखथे। अभी हमन गांव म पहुंचे हन, रिसामा गांव म। ओती हमन देखत हन कि लइका मन छोट छोट हे, तेन गेड़ी चढ़त हे। ले बेटा, चढ़ के देखा गेड़ी ला, कइसे चढ़थस। चढ़ के दिखा, डर नहीं लगे? हैं? गेड़ी ला बनाए हस का? हव। कल कब बनाए हस? आज। अउ काबर चढ़थे गेड़ी मालूम हे? कोन बोलिस हे कि आज गेड़ी चढ़ना हे? नहीं पता। कोन बोलिस हे बेटा आज गेड़ी चढ़ना हे? बस अइसने तिहार हे तो चढ़त हस। कतना देर ले गेड़ी म चलत हस? बड़ टाइम के। अउ डर नहीं लगे? गिर जाबे त मुंह कान तो फूट जाही रे। हैं? कइसे? नहीं? हाँ। कतना देर चलाबे? हैं? कतना देर चलाबे गेड़ी? अभी। अभी चलाबे? हाँ। अउ खा डाले हस बरा चीला? हाँ। हैं? अभी नहीं खाए हस? बनिस नहीं बनिस हे? बनिस हे। बनिस हे? हाँ। खाबे अभी? हाँ। अउ भौरा उरा चलाए हस? हाँ। का हे हरेली तिहार जानथस का हे? नहीं। ठीक है, वहाँ पे अइसने गेड़ी चढ़त हस बस, नहीं? हाँ। जाने नहीं आवे। आज हरेली तिहार रहिस हे, तिहार के हमन आज कुथरेल, रिसामा अउ चंदखुरी गांव पहुंचे रहिन हे। अउ गांव म कइसन परंपरा रहिस हे, आज हरेली के दिन का का होइस हे गांव म, ओ सब ला अपन चैनल सीजी भास्कर के माध्यम से अपन दर्शक तक पहुंचाए हन। गांव के बबा मन से बात करे हन त त्योहार के महत्व ला बताइस हे। बबा मन बताइस हे कि आज के दिन कतना व्यंजन बनथे अउ नीम लगाए के का परंपरा हे। एखर साथ ही आज जेन लइका मन गेड़ी म चढ़त हे, भौरा खेलत हे, बाटी खेलत हे, ओखर संग भी बात करे हन, तो लड़का मन एकदम आज मस्त रहिन हे कि काबर कि आज तिहार हे, हरेली तिहार में सब मदमस्त होए हे तिहार के खुशी म। अउ गांव में जतना मजा हरेली के देखे जा मिलिस हे, उतना मजा शहर में नहीं होथे, काबर कि सब परंपरा ह अभी विलुप्त होत जात हे। थोड़कन छोट-छोट कहीं शॉर्टकट में शहर मन के लोग ह कर लेथे, लेकिन गांव म पूरा विधि विधान से सबो त्योहार के महत्व ला करिन हे, पूजा करिन हे, बरा, बड़ा, चीला सबो बनाइन हे अउ पूरा कुटुंब मिल करके एक साथ खाइन हे। एखर साथ में हल, बैल, नांगर अउ अपन औजार के पूजा करिन हे, ताकि साल भर सुख समृद्धि बने रहे। अउ नीम के पत्ता लगाइन हे कि जे जतना भी निगेटिव ऊर्जा हे, वो सब घर से चल जाए अउ पॉजिटिव एनर्जी जेन हे, वो ह घर म आए। तो हम अपन चैनल के माध्यम से जतना पूरा प्रदेशवासी मन ला छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के गाड़ा गाड़ा बधाई देथन अउ एक कामना करथन प्रभु से कि अइसने खुशहाली, सुख समृद्धि सबो मन के घर में बने रहे, पूरा प्रदेश म अमन, शांति अउ चैन के माहौल रहे।